अब जे गांजा पिया तो दारू पिया तो पिया कड़ाई में बहुत कुछ आदमी बोल सकता। ठीक बा। अच्छा जी तो पी के बोला तड़ी जी ई वर्ड पी के बोलत रे। अच्छा कौन लड़की मतलब कौनो लड़की कही कि मतलब हमरा संगे चार बार संभोग बनाया है और वह खुद से सोचे। बात बोले हम नाचल गावल ई एगो कलाकारी है। ठीक बा, ई माना तनी की कलाकारी है, लेकिन कौन ऐसन बेटी बहन कही कि हमरा संगे लड़की जौन जात होली सनो बहुत दोगलिन जात होली सर। सीरियस कहत नहीं, ई बहुत दोगला जात होली सर। एकनी के लागे नु कि हमरा आगे कुछ है नहीं। इतिहास जानिए के कभी सिंगर नहीं थे तो फाइनल उस व्यक्ति का नाम है कि मतलब नाम नहीं रखना चाहते। ऐसे भोजपुरी में कितने स्टार को पैदा किया। राकेश मिश्रा जी तूफान लाल के गाना में साड़ी पहन के डांस कैले बड़न, तो सर्च मार के देख सकत नहीं। ठीक भाई सच्चाई बात है। ऐसे सर स्टार कितना ई प्रोड्यूस करके पैदा कैले बड़े, इनकर नाम अभिनंदन यही तरी कुछ रहे तूफानियो नाम ना रहे। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, अभी अभी पहुंच गइल बानी पासवान स्टार अमन अनमोल जी से। आजकल भोजपुरी इंडस्ट्री में एगो विवाद चलता कि एगो मॉडल बाड़ी और एक ही रफ्तार में सबकी लपेटा ताड़ी कि अगर भोजपुरी इंडस्ट्री में काम करे के बा तो हई करे के बाटे। सीधे सर से बात है। स्वागत बा सर, कैसे बनी? जे भी देखता बिहारी बाबू चैनल के हमको 10 नौजुड़ के कोटि कोटि प्रणाम। और ई भोजपुरी इंडस्ट्री के नाम लेने तो हमरा हंसी आ गइल। कहीं का कहतनी और सब कहल हम ये चाहतानी कि अभी देखतानी जे एगो बहुत दो आदमी के बीच में विवाद चलता, लेकिन मॉडल जौन बाड़ी उ सबकी लपेटा ताड़ी कि अगर भोजपुरी अच्छा रउआ कुछ खुलासा करी कि भोजपुरी इंडस्ट्री में काम करे खातिर मॉडल के तकलीफ उठावे के पड़ेला, जौन कहताड़ी करे के पड़ेला कि ना? ना ना तो उ आरोप कैसे लगाव ताड़ी? अब जे गांजा पिया तो दारू पिया तो पिया कड़ाई में बहुत कुछ आदमी बोल सकता। ठीक बा। अच्छा जी तो पी के बोला ताड़ी जी ई वर्ड पी के बोलत रे। अच्छा एक बात बताइए, अगर बढ़िया अगर लड़की रही भैया, खुद से सोचे बढ़िया अगर लड़की रही तो कौन लड़की मतलब कौनो लड़की कही कि मतलब हमरा संगे चार बार संभोग बनाया है और वह खुद से सोचे। बात बोले हम नाचल गावल ई एगो कलाकारी है। ठीक बा, ई माना तनी की कलाकारी है, लेकिन कौन ऐसन बेटी बहन कही कि हमरा संगे हई लोग कैले बा हऊ लोग कैले बाटे। बोली कितना गंदा बात बाटे। अब बताएं उहो आज के ज़माना में जे 4 दिन संगे लेके सुती 4 बार करी भैया है। ई सोचे वाली बात भैया, अगर झूठ एजे पकड़ा तरी कि जे 4 दिन लेके सुती वो 4 बार करी भैया, कम से कम मरचो का 32-40 साली तो हमरा अच्छा ई जैसे में लपेटा ताड़ी पावर स्टार पवन सिंह सबके कुछ आदमी के तो खुलासा नाम धर ताड़ी, माने भोजपुरी इंडस्ट्री के पूरा लपेट दे ताड़ी धर के एमे तो रौरो आवत एकर। हाँ ई का हो गइल कि ई एगो मन बढ़ू चीज हो गइल। लड़की जौन जात होली सनो बहुत दोगलिन जात होली सर। सीरियस कहत नहीं, ई बहुत दोगला जात होली सर। एकनी के लागे नु कि हमरा आगे कुछ है नहीं है। एकनी के इतना एटीट्यूड पर दिहन सर कि जैसे लाइक कि एकनी के आगे कुछ है नहीं है, बुझाता है। लेकिन ई नहीं कि जानत नु कि मतलब लड़की मतलब झाट के बाद। ठीक बा, ओकरा नहीं लड़की खातिर हम कहत नहीं, हम बुझिला। कौन लड़की आके मीडिया पे कही कि मेरे साथ 4 बार संभोग बनाया है, के कहे बताएं? आजकल के जमाना में जे दही दूध पाठा खाता वो ओहिर के बेटा हो, जे दूध के पाठा खाता वो 4 दिन में तार संगे 4 आली करे। साला कोनो लंगड़ो लूल रही तो कम से कम 20-25 साल तो पक्का 4 दिन में हिला दे और 4 आली करी। मैंने इतना मूर्ख बने तूफानी भैया। ई सब मतलब कि में तूफानी भैया सही भाई ना 100% सही बने। वो तो बेचारू कहत रहे कि सातों अभी में सही बात के बात जवाब बाकी तू सबूत प्रूफ द हमरा के, तो हमरा के प्रूफ लिया के द आ जौन तू कह हम तार से शादी करे खातिर रेडी बनी। ठीक बा। त ई व्रत कइले रही जौन नी एकरा के लेके का कहत रही हम व्रत कइले बे उनका हम ही भोरे से नहीं खइले, हमरे मेहरारू से झगड़ा हो गइल बेटे तो हम भोरे से खइले नहीं खे। त ई कोनो व्रत हो गइल बेटे बताई, ई कोनो बात है? माने हम बात के बात करनी है, हम झगड़ा नहीं कइले। हमनी के प्यार बहुत अच्छा है, हम झगड़ा नहीं कइले। मैंने एगो बात कहत नहीं, स्टेटमेंट दे ताड़ी कहती हम 1.5 महीना के प्रेग्नेंट है 4 दिन में। अब बोला ताड़ी खुलेआम बोला ताड़ी कि 4 दिन में तूफानी लाल यादव मेरा 4 कर्म कर दिया। बाप रे बाप, जब 4 दिन में 4 कर्म कर दिया तो ओकरा से पंगा लेता रू तब वो जाके पूरा जीवन में तो मुआ दी तरह के सुहाग रात के दिन चाप के मुआ दी। ऐसा कह दी कि प्राण फेंक के एकदम दांत चियार दी हम नो। मान ली जब नइखे लाइसेंसी तो ऐसे करत रह, लाइसेंसी हुई तो जान लेली हम। बोल रही हैं कि हम आकांक्षा दुबे नहीं है कि हम सुसाइड करेंगे, हम भी उसको सही कहत रही। आकांक्षा दुबे कहाँ से? आकांक्षा दुबे एगो मॉडल रही, आई हड़ी रंडी मॉडल, इनकरा आगे लागल बेटे रंडी मॉडल। तो कहाँ से करी हम? रंडी कब सुसाइड कर सकत या नाच में जाइम तो हे में पैसा डलवावेली सर।
बताएं तो उ सब कब सुसाइड करियन सर जी, लेकिन वो मॉडल जौन बढ़िया बढ़िया बाड़ी सर तनी से टच कर देम गलती से तो पूरा अच्छा, एकदम गरम विवाद तो 2 आदमी में बाटे, तूफानी लाल यादव आ चाहे उनकरा में, जी। तो ई सबके काहे लपेटत ताड़ी, सब वही लेवल के बाटे। सब वही लेवल के बात नहीं है। मेन बात देखी सच्चाई ये का होता है कि तूफानी भैया मानत नहीं कि 4 दिन रूम पर बुला कर रख ले हुए हैं, लेकिन कुछ कैले ना हुए। अब ओकर तो मन और पढ़ाई बा कि भाई कलाकार से हमरा चाहिए से कलाकार के जौन सामान बा जल्दी केहू के मिले ना, अच्छा। बुझाता आ उ जरी से एकदम ठेक के निकलल बिया आ सामान तब पड़पड़ाते ई कलाकार के सामान भाई मिले कैसे, अब क्लियर तो कह नहीं कर सकत। तो यही से पूरा भोजपुरी इंडस्ट्री खोजते है कि केहू तो हमरा के आके कह देव, रुक जाओ तनी हमी पटना मेहरारू से बड़ा अपने पूछब चाहे झगड़ा 2 दिन करब जा तनी पटना ओकरा के बोध कराइब। ना ना तो उ बोलता रही कि दूसरा के संग हम कामे ना करम, जब करम तो तूफानी वो बेचारा रोगी पेशेंट आदमी बेचारा अभी लगले कई करोड़ रुपया लागल है, बेचारू बच कैले उनकरा में उतना जोर कहाँ बाटे। छोट भाई हमना जिंदा बा, उ तो कहत रहे कि तूफानी इतना लंगोट के ढीला नहीं। ना ना उ कहत रहे कि तूफानी लाल बहुत अच्छी आदमी हवे कि शांति आदमी हवे, कि तूफानी लाल के तबीयत खराब हो जा, तूफानी कोनो नशा ना करेले, सही बात बा कि तूफानी मुर्गो मीट ना खात रहले। हालांकि महाराज। तबीयत तूफानी खराब लाल हो यादव गई। उस इंसान का नाम है भैया कि भोजपुरी में से कितने स्टार पैदा किए हैं। वो सिंगर थोड़ी ना था, वो सिंगर नहीं थे, आप उनका इतिहास जानिए कि कभी सिंगर नहीं थे। तूफानी लाल उस व्यक्ति का नाम है कि मतलब नाम नहीं रखना चाहते ऐसे भोजपुरी में कितने स्टार को पैदा किए हैं। पहले प्रोड्यूसर थे वो सिंगर नहीं थे। उनको कलाकार ने इतना टॉर्चर कर दिया ना कि वो सिंगर बने, नहीं तो पहले प्रोड्यूसर करते थे। आपके प्रमाण में दे देते हैं राकेश मिश्रा जी। राकेश मिश्रा जी तूफानी लाल के गाना में साड़ी पहन के डांस कैले बड़ो, रोज सर्च मार के देख सकत नहीं। ठीक भाई सच्चाई बात है। ऐसे सर स्टार कितना ई प्रोड्यूस करके पैदा कैले बड़े, इनकर नाम अभिनंदन यही तरी कुछ रहे, तूफानियो नाम ना रहे। अच्छा।